में रोड पर कोरोना वायरस हर जाई, घरे में समय बिताई राजा, घरे में समय बिताई। ना घूमी रोड पर कोरोना वायरस हर जाई, घरे में समय बिताई राजा, घरे में समय बिताई। अपने हाथों को सैनिटाइजर पूरे भारत में लॉकडाउन बा, सब लोगन के खतरा में जान बा। पूरे भारत में लॉकडाउन बा, सब लोग बन के खतरा में जान बा। बड़ा कठोर बा वायरस कोरोना, चीन का मंत्र बाजा टोना, लॉकडाउन में नहीं घबराना। फ्री में राशन पैसा खाता में नीतीश भेजवाई, घरे में समय बिताई राजा, घरे में समय बिताई। ना घूमी रोड पर कोरोना वायरस हर जाई, घरे में समय बिताई राजा, घरे में समय बिताई राजा, घरे में समय बिताई राजा, घरे में समय बिताई।